यही सबसे बड़ा कॉमन बात है। क्योंकि हम देखते हैं, मुझसे किसी ने कहा भाई हम और आप भाई हैं, हम और आप भाई हैं। मैंने कहा वो कैसे? उन्होंने कहा नहीं भाई हैं। मैंने कहा हाबील और काबील भी सगे भाई थे, हाबील और काबील सगे भाई थे, दोनों पैगंबर की औलाद थे। कहाँ से बिगाड़ पैदा? एम्बिशन से, एनवी से, जेलसी से। और बेकन ने यही कहा ना कि एनवी राइजेस अमंग दोज हु डाइन टुगेदर। हसद रशक कहाँ से शुरू होता है? जो इकट्ठा खाते पीते हैं। बहरहाल इसके अलावा एक और बात ज़रा थोड़ी सी यूनिवर्सलिज्म की मैं ज़रा तारीफ कर लूँ। मैं आपको ज़्यादा बोर नहीं करूँगा, क्योंकि ना तो मैं एलर्जी से काम करूँगा, ना यूरोलॉजी से, ना मरसिये पढ़ूँगा, ना तारीफ़ें करूँगा। सीधी सी बात है। मैं देखता हूँ कि सुने, एक है फना का इस दुनिया में इंसान का परमानेंस इज़ द ग्रेटेस्ट इल्यूजन। सबसे बड़ा धोखा यह है कि हम यहाँ हमेशा रहेंगे, जबकि पार्टिंग इज़ द लॉ ऑफ नेचर। जुदाई तो कानून कुदरत है। दरख्त के साथ फल ज़्यादा देर नहीं रह सकता, वक्त आने पे वो भी गिर जाएगा। वक्त आने पे अगर न दख्त उसको रोक सकता है मोहब्बत के साथ, न वो अपने उनस के साथ वहाँ रह सकता है। पार्टिंग इज़ लॉ ऑफ नेचर। अब ज़रा इसी बात को देखते हैं। ये एक जज्बा है, ये एक कानून है, ये एक फितरी असूल है। आप देखें, मैं रहमान बाबा का एक शेर पढ़ता हूँ, रहमान बाबा का सादा से एक मिसरा सिर्फ। रहमान द दुनिया गरीब मडाए दलाहत, रहमान द दुनिया गरीब मडाए दलाहत। ये पश्तो का है ना, और इलाके का, पहाड़ी इलाके का ना। अब वही बात कीट्स ने कही, despondence the inhuman dearth of noble nature, despondence the inhuman dearth of noble nature, something of beauty turns away the pall from our darkening soul. Pall जिन्ना पानी ने अज लंघ जाना उन्ना ना आना भर के, जदों मुँह से पै गई मिट्टी फेर ना पाना रंग के। ये पंजाबी का है, वो पश्तो का है, वो इंग्लिश का है। यानी ये जज्ब, ये बात एक ही है, बात एक ही है। यही बातें शेक्सपियर ने कही कि एंड टर्न हिज मैनी रोड टू स्वीट बर्ड थ्रोट। इसलिए हम उसको, अगर हम, हाँ बेटा मैं वक्त ज़्यादा नहीं लगे, मेरी ख्वाहिश है कि थोड़ा सा कुछ लाके बन। अच्छा जी, अब देखें ना, यही बात कि जिन्ना पानिया ने अज लंघ जाना उन्होंने आना बल के, ठीक है। अच्छा हुण सुनो, ये चीज़ सुनो, साढ़े को इंग्लिश है कि वन हू डिग्स दी पिट इन दी वेज ऑफ अदर फॉल्स हिमसेल्फ। यही है ना, सेम वर्डिंग है पश्तो में रहमान बाबा की। कोई ये मकुन्ना से चाप मख की, तू किसी के सामने कुआं खोदेगा, गुंदे तब कोई पगाड़ा लाड़ छू, तू उसमें खुद गिरेगा। और पंजाबी में वही बात है, जरा किस बात पे खूह खट्टे कुदरत उस दा खाते खटनी है, जरा किस बात पे खूह खट्टे कुदरत उस दा खाते खटनी है। बहरहाल ये जो एम्बिशन, हाँ बात आ गई मॉरलिटी की। उस ज़माने के जो मॉरलिटी थी ना, चूँकि ही वाज ए मैन ऑफ कोर्ट, किंग्स कोर्ट और क्वींस कोर्ट, आखिरी 16वीं सदी का आखिर और कुछ ज़माना 17वीं सदी का, वो वक्त था जब इंग्लैंड वाज द क्वीन ऑफ ऑल द वर्ल्ड, ऑल द सीज। तो इसलिए उसके ज़हन में ये बात थी कि चूँकि ये लोग हीरो वर्शिप में यकीन रखते हैं, हीरो वर्शिप में यकीन रखते हैं, इसलिए उसने वो तमाम हीरो हिस्ट्री से निकाले और ख़ुद बड़े लोगों को उसने डिपिक्ट किया, छोटे आदमी को कभी उसने ले में इनको नहीं किया। उसके बदले में हम देखते हैं टॉमस हार्डी ने सबसे पहले जो है मेरा कैसल ब्रिज में देखते हैं, लेमैन है, घसियारा है, घास काटने वाला है, और उसको उन्होंने मेयर तक बना के फिर उसको फिर जो है नीचे भी गिराया। ये ट्रेजिकल फ्ला है, करेक्टर फ्ला है इसमें, ट्रेजिडी। उसके बाद उसने टेस्ट ऑफ डियर मोडुलस लिखा है, तो उसमें भी आप देखते हैं कि कॉमन लोग हैं,
اس کے بعد چارلس ڈکن نے لکھا ہے پکنک پیپرز، اس میں جو کچھ لکھا ہے اس نے، اب ہم دیکھتے ہیں کہ اس کی مشہور کتاب ہے اولیور ٹوسٹ، اس میں ہم دیکھتے ہیں کہ اس نے معاشرے کے جتنے کم ترین گھٹیا ترین یا وہ لوگ تھے ان کو اس کے اوپر ہماری فلم بنی ہے بن بادل برسات، بن بادل برسات بہو اس کی سٹوری ہے۔ بہرحال یہ بیٹا بات یہ ہے کہ شیکسپیئر ہو یا کوئی بھی ہو، ہی از اے مین آف لیٹر۔ قدرت نے اس کے ذہن میں کوئی چیز ایسی ایکسٹراڈنری لکھی ہے، بھیجی ہے، امپیکٹ کیا ہے جو وہ دوسروں تک پہنچانا چاہتا ہے۔ اب دیکھیے مینز بایولوجیکل نیم از ہومو، دی اینیمل ہو میکس ہوم ٹو لیو۔ اس کے دوسرے آگے ہے ہومو فیبر، ہی میکس ٹولز۔ آخری جو اس کی قسم ہے نا ہومو سیپین، وی آر آل ہومو سیپین، وی نو دی نالج، وی گیٹ دی نالج اینڈ ٹرانسمٹ ٹو دی ادرس، تو ایوری رائٹر از اے ہومو سیپین، وی اینڈ یو آر آلسو ہومو سیپین۔ ہم بھی کل میں نے کسی سے پڑھا تھا، آج آپ کو دیا، میں نے تقریباً 54 ایئرس پڑھایا، تو میں نے 54 سال میں جو کچھ دوسری بات یہ ہے کہ میں نے کبھی یہ نہیں سوچا کہ میں حرف آخر ہوں، یہ سارے میرے بچے ہیں اور ان کو آگے چلنا ہے۔ میں تو ایک چھوٹا سا درخت تھا جس نے تھوڑی تھوڑی ٹہنیاں نکالی، اور اس نے گبران نے کہا تھا کہ دیکھیے درخت کی جڑیں نہ ہوں درخت نہیں ہوتا، لیکن جڑیں اپنا آپ قربان کرتی ہیں۔ اس نے کہا تھا بلڈنگ کی جو ہیں بنیادیں یہ اگر سامنے آ جائیں، اپنے آپ دکھانا چاہیں، قربان کرنا پڑتا ہے اپنی نمائش کو، اور تب عمارت کھڑی ہوتی ہے۔ تو دنیا میں جہاں جئیں دوسروں کے لیے جئیں، ایثار کے لیے، اپنے لیے تو سارے جیتے ہیں۔ تھینک یو بیٹا۔ یہ ہمارا پروگرام جو ہے وہ آج کا سیشن بہت خوبصورت انداز میں علامہ صاحب نے اس کو کنکلوڈ کر دیا۔ ہم ایک دفعہ پھر پورا فورم جو ہے وہ آپ بچوں کا اور آپ احباب کا جو اندگان علم اور صاحبان دانش جو یہاں پر تشریف فرما ہے، اور بالخصوص یہ مہمان جو ہمارے یہاں تشریف لائے ہیں، اور ان کے ہم شکر گزار ہیں۔ یہ اللہ کا ریفریشمنٹ کا اہتمام ہے۔ اس کے بعد بہت مہربانی اور آخر میں ایک دعا کہ تم سلامت رہو ہزار برس۔ بہت شکریہ۔ ٹائم